कविता के शीर्षक बा शिव विवाह ककहरा। क से कैलाशपति सजले बराता अपन, ख से खबरिया सब दूतन से पठौले हन, आ ग से गर्दन में शोभे सपवा के हार, उनका घ से घेंगुची दुनू कान में लटकौले हन। च से चंद्रमा लाली ललाट शोभे, छ से चारी चारी अंग अंग में लपटौले हन, आ ज से जनेऊ विष धर के लटकौले, जब झ से झारी झारी जटा बीच गंगा के बहौले हन। ट से टूटल दांत, ठ से लगौले ठाठ, ड से डोला बम भोला बसा के सजौले हन, आ ढ से ढोल, त से तमूरा, थ से थैया थैया कई सब बुतवन के नचौले हन। द से देर तनको न भइल, ध से धड़ दे, न से नारद गारद अगुवाई भइले, प से परीक्षण खातिर सास के बोलौले हन, आ फ से फुफकार नाग जब छोड़न लागे, ब से बम भोला बेतवा बनौले हन। भ से भाग चली, म से मंदागिन माता, य से योगी बाबा योग के देखौले हन, आ र से रोहन लागी गौरा के लेके मैना, ल से लालन दूल्हा कहवा से ऐसन अइले हन। व से वह काने लगी तलाबे, स से शिव शंकर मूर्धन्य, स से छठधर दंते, स से सूर्य काल, ह से हिमाचल की यहाँ हंसी करवौले हन, आ छ से छत्रपति, त्र से त्रिलोकीनाथ, ज्ञ से ज्ञानी बाबा यज्ञ के रचौले हन। बोलिए शंकर भगवान की जय।